कैले बा कमाल हमर लाल घरा कैले बा कमाल हमर गाँव टोला कस्बा हिलैलु गली गली देखिए के लहिकन में मच खलबली गावा अब कहीं अरे तो भाई बवाल हो बंगाल अगर कि भाई बवाल हो बंगाल अगर यही ना क्वालिटी है जो देखने के लिए तरस रहे थे इतना देर से कि कैले बा कमाल तहर लाल घाघरा तोहर लाल घाघरा कैले बा कमाल लाल घाघरा भैया कि निंदिया में कितना जब दिल से दिल जुदा होला इहो हमरे लिखल गाना ऐसे कहीं 8000 मिलियन कोनो न कोनो में सटिए जाए कि निंदिया में नरतिया में कि दिल से दिल जुदा होला नजरिए के पता होई मोहब्बत सही बोले। चीज का होला विजय भैया एक पूरा कर दे कि नजरिए के कि पता होई कि मोहब्बत चीज का होला चली नजरिए काम करेला नजरिए नाम करेला ओहो नजर से प्यार हो खेला उहे बदनाम करेला राहुल भैया हमारे बाबू भैया के बड़का भाई गया से रोशन भैया और शिवानी जी के हमारे रोशन भैया के हो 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 वाह विजय भैया वाह क्या बात नजरिए काम करेला नजरिए नाम करेला भैया नजरिए काम करेला नजरिए नाम करेला नजर से प्यार हो खेला उहे बदनाम करेला नजरिए प्रीत के रंगहा नजरिए प्रीत के रंगहा नजरिए से वफा होता नजरिए के पता होई मोहब्बत चीज का होला नजरिए के पता होई मोहब्बत चीज का होला एही में कहे के बाद भैया एगो हाफ नोट कम कर दे कहा बी फ्लैट है
सी रहे बी फ्लैट सी रहे ए शार्प कर ए शार्प कर दे जैसे दुगो कम कहनी है हां एक ही कम कर हां बी कर दे देखिए भैया आप लोग तो मंच के टंच कलाकार ई का कहले भैया रोशन भैया मंच पे दुए गो रोशन भैया विजय भैया समझ रहे एगो भाव लागल मतलब जहाँ गायकी के बात होखे हो जगह गायकी करे के चाहिए ये हर तरीका के लोग बा सही बात आजे पी आजे जिया के पीरा कि जिया के पीरा बुझे पिया कि जिया के पीरा बुझे न पिया हो खत बहुत कलेस हो अरे हो खत बहुत कलेस हो बलमुआ बलमुआ बस गईला परदे बलमुआ बस गईला परदे कि जिया के पीरा पीरा रे जिया के पीरा पिया हो बहुत कलेस बलमुआ बस गईला परदेस बलमुआ बस गईला परदेस कि बलमा बिना हम बिरह में बानी सुतिल न होला परेशानी सुतिल न होला परेशानी सुतिल न होला परेशानी कि अखिया के लोगवा अखिया के सुख के रतब चेहरा के पानी है कि रतब के पानी है कि रतब चेहरा के पानी। विजय भैया इसको कहते हैं गायकी और ये हम लोग का प्यार प्यार मोहब्बत है। बड़े भाई हैं आप और रैली में आप जितने अच्छे गाते हैं सही करें उतने अच्छे गवाते भी हैं कमाते तो है ही गवाते भी हैं वो पता है लेकिन अगर ये दूसर के गनवा गवैला से अपने गा देते ही वाला गनवा इनकर तो खुदे रहे ये गई हैं आज एगो संगीतकार एगो छोट कलाकार आप गई हमनी कोरस करब आज अरे कितना गिरे तब ना दे नरे नारी कि जहिया से गईला अलग ही अरे याद कइला कि जहिया से गईला याद कइला आज भेजल
गईला परदे बलमुआ बसी गईला परदे भैया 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 बलमुआ उड़वाइए जी उड़वा दी बलमुआ अरे बलमुआ अरे वो असली चीज तो रिकॉर्डिंग नहीं करत महाराज खाली बलमुआ कि बसी गईला परदे बलमुआ बसी गईला रोशन भाई गाना कहीं का चाचा नहीं गाना नहीं एक भैया रोशन भैया अरे कितना जब बलमा बेदर्दी अरे कि बाहरा बा तब गुल गुल बिछाना का बलमा बेदर्दी बहरेगा तब गुल गुल बिछाना का होई जब बलमा बेदर्दी बहरा बा तब गुल गुल बिछाना का यही आज राजा जी के कोरवे में जवान होके दी जब बलमा बेदर्दी बहरा बा तब गुल गुल बिछाना का होई जब विजय भैया रोशन भैया कि मिजाज अलग है चाहे इनकर म्यूजिक के चाहे संगीत के हमने तनी मनी गाइला स्टेज पे कबो कबो साल में 5-7 बार तो भेटाइए जाइला अब 5-7 बार हमरा के भेजे ले कहीं जब बलमा बेदर्दी बहरा बा तब गुल गुल बिछाना का होई बेटा ज्यादा एक्साइटेड नहीं जब बहरे लड़त जब बहरे लड़त अरे कितना जब कलकत्ते में लड़त अरे कि गुल छहारा बा ए हमारी दिला एगो एगो मार दा बड़ भाई कहूं मार सकत रे तब पोसल खेला का तब जब बलमा बेदर्दी बहरा बा तब गुल गुल बिछाना
कहते रहे कि शिवनिया इतना पीछे काहे भाग रही है? ये कह रहे मैं नहीं। शिवानी तुम्हें नाम भी नहीं लिया। अच्छा आप नाम लिए थे, तुम्हारी कसम। आप थोड़ा तिरछा होकर नाम लिए थे, ऐसे तिरछा होकर नाम लिए थे। ए शिवानी थोड़ा तिरछे होके अब कि जब बहलमा बेदर्द बहरावा तब गुला गुल बिछावा। शिवानी जी हेलो। अच्छा तो तू अपने आप के बुझत रू, रेखा इनका के बुझत रू अमिताभ बच्चन ना। हाँ तो गाड़ी के चाबी तो तू खोस के काहे रखलू? दे दो ना। हॉर्स के चाचा वो जो छोटका लड़का गावत रहे विजय भैया, ओकरा बोले नहीं कि बेटा हमारा चाचा कहला, ऐसे बेटा कहला क्या कि ओकर जो चाचा हुआ वो हमारा अपन ना लगले लेकिन भैया लगले। तो वो कहले है रोशन भैया वो छोटका जो गावत रहे ओकरा कहने कि बेटा अभी और गाओगे ना? तो नहीं नहीं मौसा जी मेरा तो प्रोग्राम है। हम बोली कहाँ है? तो मेरा प्रोग्राम है बड़ी दूर। हम बोली कहाँ? तो बम्बई से थोड़ा सा आगे। हम बोली कहाँ? तो रांची। तो बोले ठीक बा। हम बोले 2-4 दिन टाइम मिली था स्कूल जाए पर, प्रोग्राम तो रोजे कर दिन में जो और रात में थोड़ा बहुत टाइम मिली था स्कूल चल जो, दिन में प्रोग्राम कर। भैया कि यार बदरू से ली अरे याद बदरू से ली और कितना भमिया जहिया बेटा। बाप रे बाप आज मोदी जी फुल फॉर्म में बनी का ना। आज रोशन भैया के हम जान गए नहीं, बुझाता कि नीतीश जी के खिलाफ हो गए बने, लेकिन ऐसे बदनाम हम हैं झूठों के काहे कि नजर बदनाम भइल बा गोरा चेहरा कतल सरियाम करेला। नजर बदनाम भइल बा कतल सरियाम काला काम करेला। रोशन भैया ई रोशने भैया के बनावल गाना कहले कि बिक्कू तुम इसको गा सकते हो तो गा दो। तो हम प्रयास करनी है। मोहब्बत के मादल दिल मोहब्बत के इमादल दिल सहारा जाम भइल बा। आज केहू शिल्पी ये हमारा ऐसे ना बड़का भैया हुए केहू 50 मिलियन 100 मिलियन के गाना लिख देवेला तो IPRS के पैसा से अकड़ के चलेला। 8,000 मिलियन के गाना लिखले बड़े। एगो हमारे विजय भैया विजय चौहान भैया खातिर आप सब जोरदार ताली बजा दी। इनके लिखल गाना रहे कैले बा कमाल हमर लाल घड़ा ओमे हमार बहन शिल्पी पवन भैया के साथ गईले, लेकिन गाना कितनो भी बड़ा हुए ओमे जब तक गीतकार और जब तक संगीतकार मिल के केहू से गवावेला तो के मंच पे कहल जाला कलाकार का भैया। हमनी के बाबा बैठल बानी आज विजय भैया जहाँ भी बानी, शिल्पी हमार बहन जहाँ भी बाड़ी ओकर पीछे अब बैठलो बानी पीछे ही। बिना जान के जियल नहीं जाई हमके सुइया जहर के लगवा दे माई रे। ना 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 ठीक भाई छोड़ दो 1 मिनट। बिना जान के रुको अब कर दो माइनर देखिए विजय भैया रुक जाओ। विजय भैया शिवम उनका सुइया जहर के लगवा दे मायरे काहे कहत रह भैया। पहले मोटाए वाला 1-2 दवाई खाला देह रखले बड़े कहत रह घीच टान के कि बिना जान। हमारे सार साहब कहाँ हैं?
अच्छा, एक बात है ना कि